महाराज। ए पापा। काय रे? हाँ, समधी। तोर समधी घर। हाँ, हाँ। अभी कतना दे हे? 2 लाख रुपया दे हे। 2 लाख दे हे, 2 लाख। लेकिन ना पापा। हाँ। ए पैसा ल पाए ना। हाँ। झगड़ा नहीं होन बाबू। या, या। रा न कका, तहन जाबो हमन, तहन गोठियाहू। 2 लाख रुपया दे हे, हाँ, पापा। हाँ, हाँ। अब अभी भैया के हाथ ले ना 2 लाख रुपया ला। कैसे करबे? अरे डेली, प्रतिदिन। कैसे? बाप बेटा मुर्गा दारू, दारू मुर्गा, मुर्गा दारू, दारू मुर्गा, इतना पीबो, इतना पीबो, भट्ठी में ना, हाँ, कुकुर माकर टाइप के परे रहबो। अउ तोला कहीं नहीं सुझाथे? आय? अउ कहीं नहीं सुझाथे? होश नहीं रही के ले कुकुर ही सूंघी अउ। रे! तोर तो दारू मउहा दारू काय वो कुकरी वाला सिस्टम। भाई बेकार के पैसा ला काबर राखथो जी? चल चुपचाप रह, खड़े रह, चल। कहाँ जी ये समधी महाराज? ओए! वाह। ओती हे, ओती। हाँ समधी। मैं जतका बेर ले आए हूँ, ततका बेर ले देखत हों तुँहर घर रोना गाना ये सब चलत हे। कैसे करबे समधी? मतलब तोर बड़े बेटी वापस आ गे? मोर बड़े बेटी वापस आ गे समधी। अरे, अरे, अरे। मतलब अब तोर बड़े बेटी ला कैसे राखे हो जी? देख समधी। हाँ, हाँ। लइका जतको भी बड़ गलती करे, जांग में हाग दिही के जांग ला काट के तो नहीं फेंक सकस ना। सही बात हे। तो ममता तो सबो लगे रथे, वो मोर मया के, मोर खून के, तो मैं नहीं रखूं तो कौन रखही समधी? अब वो गलती करे बर करिस, मतलब अब आगे घर में तो कैसे अउ निकालहूं इसे कहे, है नहीं? हाँ। तेकर ले राखे हस। एक बात सुन, अब ज्यादा तो नहीं गोठियाव मैं जी। हाँ। ये तेहा 2 लाख के चेक दे हस ना, ये चेक ला रख लो भाई। काबर समधी? ये हमला दहेज के लालच नहीं, हम भगवान बहुत अकन हमला दे जी। हाँ। है ना? तो वो हमला पुर जाही। ये दहेज ला लेबो तो कोई आज के दुनिया में देखता, बेटी घर ले दहेज, हाँ, ले जाथे बेटी, दहेज तिहां तड़पथे, अउ लालच रथे दहेज बर। बाकी आज के दुनिया में कोई दहेज लेना अउ दहेज देना ये गलत बात हे। ठीक। समधी महाराज। बता समधी। तोर जतका मैं दुख देखे हूँ, तोर घर के अउ तोर, हाँ। ओतका माहौल सहन नहीं हो सकिस। हाँ। बाकी एक ठा बात हे समधी महाराज। बता समधी। ते मोला दहेज देना चाहत हस ना? हाँ। ते दहेज, ऐसे दहेज देबे तो ओला मैं हा मान जाहूं। बाकी एक ठा दहेज हे तुहर घर, वो दहेज ला दे देबे, उही दहेज ला मैं लेके चल दूहूं जी। समधी। कैसे? आप ला यकीन हे कि मोर घर में दहेज हे ना? हाँ, हाँ, हे ना जी। जरूर, आप मोर दुख ला भुलाए, तो दुख ला भुलाए तो एक रिश्ता ऐसे घर परिवार में जरूर देबर तैयार हूँ। सुनत हस समधी महाराज? हाँ। तोर दुख ला देख के उही दहेज ला मांगत हों, देबर तैयार हस? पक्का। बोलो तो जी। आप बोलो। समधी महाराज। हाँ। देना हे तो तोर बड़े बेटी अभी खाली हाथ होके आइस ना, हाँ। तो मोर चुचरू बेटा बर उही दहेज ला दे दे जी। मैं तैयार हूँ समधी। तैयार हस? हाँ। ठीक हे। ते तो तोर बेटी ला, तोर बेटी बोले के हक नहीं अब। नहीं। अब मोर बेटा ला एकन पूछ लेथों। ठीक हे। काबर मोर बेटा बर मांगत हों तो ओला पूछ लेथों एक भाकर। पूछ लो समधी। ये चुचरू बेटा। हाँ, हेलो डैड। बेटा। ओए। अब तोरो दिन आगे बेटा। का के? अब उम्र बाढ़ गे रे। पापा, मैं कितने दिन से मैं तरस रहा हूँ। सुनत हस बेटा। ओए। तोरो बर लड़की देखे हों गा। मोर बर लड़की? त गा। देख डरे पापा। देख डारे हों बेटा। अरे तास रे। बाकी पापा। काय बेटा? बाप होय तो तोर जैसे। वाह। अउ काकर जैसे कहत रहे? आई? अउ काकर जैसे कहत रहे? एक नंबर के पापा हस ते। मानना पड़ी पापा। त अतका काबर खुश हो जात हस? एक तो जिंदगी में कभू बर बिहाव होय नहीं हे। त जिंदगी में? अउ वो खुशी ल ते आज मोर करा बात कर दे, वाह, वाह। श्री हरि डिजिटल एक्सरे। मैं वो कहीं पढ़ाथे कहत रहेंव। ए चुचरू बेटा। ओए। इकरे घर के वो बड़े जो गे रिहिस ना, भाग के गे रिहिस ये लड़की, तोर ममा के बड़े बेटी जी। तोर ममा के बड़े लड़की भाग नहीं गिस गा, एक झन लड़का संग में। अच्छा, हाँ, हाँ। वो जो शुरुआत में मांगे रहेन। मांगे रहेन। है ना? हाँ, हाँ। त ओकर बर आ रहेन त एदे पटेल मोबाइल करा ले केक लाने रहेन। हाँ। Happy birthday to you. ए? नहीं, आ रहे हों गा वो बखत। त ये बता। ये बता मोला। हाँ, हाँ। ओला भैया बर मांगे रहेन। हाँ, हाँ। तब वो कोनो लड़का ल धर के भाग गे। वो तो भाग गे रहिस हे ना? आगे का? भाई भाग गे त भाग गे। आगे लहुट गे। वापस? वापस। कहाँ पे? ओकर बाप का। लेकिन वो लड़का भी साथ में आए वो हा बेटा, हाँ। कैंसर बीमारी में खतम हो गे। पापा? ओए? बीमारी कैंसर हो गे त लड़का कैसे खतम हो गे? हाँ? कैसे के हे? अभीच बोले, हाँ। लड़का हा बीमारी कैंसर हो गे त खतम हो गे कथस त लड़का, भाई बीमारी कैंसर हो गे त लड़का कैसे खतम हो गे? तब मैं कैंसर बीमारी का हाँ, मतलब आपको बुखार है। हाँ। एक टैबलेट खा लिया आपने, हाँ। तो आपको बुखार उतर गया, तो उसमें आपका बुखार शरीर में थोड़े ना रहेंगे, वो तो खत्म हो जाएगा ना। वाह रे बिहारी बाबू। आपका पेट जो बढ़ता है। चुप। कैंसर बीमारी, बीमारी के नाम कैंसर, बीमारी के नाम। बीमारी है ना कैंसर, कैंसर हो गया बीमारी, तो क्यों खत्म हो गया इंसान? मैं तो बात ला समझत हूँ, ते ऐसे ला उल्टा के उल्टा करत हस। आप ही बोल रहे हैं। बेटा, बीमारी के नाम रथे cancer, cancer. Oh, I am sorry, I am sorry, Dad. वो जो कैंसर जिसे गुटखा तंबाकू में निकालते हैं। हट। तहूँ खाथस का रे? आई? तहूँ खाथस? मैं देख के झझक जाता हूँ। मत खाय करबे बेटा। ये आज पापा। ये बिल्कुल खाना नहीं हमला। गुटखा नहीं खाना है। नहीं खाओ जी, ये छोटू। कछो डर है। हट। बस, सुनत हस बेटा? हाँ। तो वो खतम हो गे। हाँ। वो खाली हाथ हो गे। अच्छा, वो लड़की है? हाँ, रांड़ी नहीं हो गे गा? अच्छा। तो आगे घर में। अब कैसे करही बिचारी हा? अब एला कैसे कहा, वो इच्छा रे कहिके। खैर, कोई बात नहीं है भाई, ओकर हस्बैंड खत्म हो गया तो ओकर बाप घर तो आएगा ही आएगा। लेडीज एंड जेंटलमैन। सुनत हस बेटा? बाकी ते लड़की नहीं पूछत हस किसने हे कहिके। तब वो आगे तेला का पूछबो गा? तोर बर मांगे हों तेला कहत हों गा। उही लड़की ला मोर बर मांगे हा? त गा। का हो गे? पापा। का हे? माँ कसम मांगेस मोर बर। त? ये। बस। पापा। का हे? लेकिन एक चीज हे देखना। का हे? डिस्पोजल में चाय पिए ना, हाँ, हाँ। वो चाय बिल्कुल गरम नहीं है पापा। अच्छा, गरम कर दो जी। डिस्पोजल में चाय पियो ना पापा, हाँ, हाँ। वो चाय बिल्कुल गरम नहीं है पापा। हाँ। अब ये चुचरू ह एकदम लेड़गा चेके के रांड़ी डौकी ला मांगत हस पापा, को शरम नहीं है? ये चुचरू, मैं जात हूँ बेटा। ओए। जात हूँ। कहाँ, भगवान घर? अरे! मोला ते शरम देखाथस रे। इधर आना पापा। का हे? मती कभी कभी हो जाता है पापा, प्लीज आपको माफ करता हूँ। वाह, ये बता। ओए। तोर बर कतका मैं खोजेंव, मिलिस? तीन चार बार कहाँ वहाँ, धनेश्वर, भुवनेश्वर का। उड़ीसा, उड़ीसा। उड़ीसा। सब तन खोजेंव। वहाँ तक चल दे रहे। तोर बर मिलिस? नहीं मिलिस। तोर बेटा लड़का के नहीं दिन। नहीं दिन पापा, लेकिन एक चीज है। का है? ते कहे हस ना, हाँ। तो बढ़िया करेस, लेकिन ना पापा, एक बार मोर जिंदगी में कम से कम प्लीज एक बार तो पापा शादी हो जान दे। मन ही ना, हाँ। त राखहूँ नहीं त। जिंदगी में एक बार शादी हो। एक बार शादी होके देखो पापा, हाँ। पसंद नहीं तो राखहूँ नहीं तो। त आदमी शादी हो गे तेला तो राखना पड़ही, ये का हे? नहीं, एक बार शादी होके देखता हूँ। वाह। मान लो इच्छा हो जाए तो राखहूँ नहीं तो। पसंद नहीं तो? वाह। तोला पसंद है तभे रख, या तो शादी हो या तो मत हो। पापा, प्लीज, एक बार, ओनली वन बार। देखा दूं का लड़की ला? पापा। बला दूं का लड़की ला? बिल्कुल, बिल्कुल। बला दूं? हाँ। देख, बने बातचीत करबे बाकी। एकदम। चल ठीक है, ये समधी महाराज। पापा। हाँ, समधी। कैसे होथे? जल्दी भेजना। वो। मोर पास टाइम नहीं है ना पापा। बाप रे, टाइम नहीं है अब। हाँ समधी, बताओ। ले ना, भांची ल भेजना है। हाँ। ओ पापा, शादी बर बिहाव ए वो। आजेच हो जाना चाहिए भाई। तोला का लग चला बेटी। का लग की होथे रे? जिंदगी में तो कभू कभार बिहाव होथन, तहूँ ला खिसियाते हो। ले, ले बेटा, पहली पसंद तो कर ले। काय हो गे वो? काबर चिल्लात हा लइका ला? मैं तोला बताए नहीं हों। हाँ। बड़े जो लड़की हे ना, तो चुचरू भांचा नहीं हे, ओला मैं दे दे हों, ओकरे बर शादी कर दूँ, विदा कर दूँ। बने करे दई, ओकर जिंदगी ह बन जिंदगी चले कम से कम, वो जब पानी वानी दे दे, कब देवा दे। ले ठीक। ए पापा, अब कतेक बेर आही? ए बेटी, सोना, सुनथस बेटी? हाँ माँ। तोर तो अभी पूरा जिंदगी बाँचे हे बेटी, हैं? हमन ह का 4 साल जीबो के 8 साल जीबो, काकर सहारा बनाबे बेटी? तेकर ले ना, हमन तोर बर लड़का देखे हन वो। पापा, जल्दी भेज ना गा। का हे ना, मोर करा टाइम नहीं हे। ओ छोटे भांचा हाबे ना, हाँ। तेला तोर बर दे देबो कहाथन बेटी। जब ब्याह होही, माँ कसम तोर भाभी आही देगी। जा, जा पानी दे के आ जाबे भांचा ल, जा। पापा, अउ सुन ना, मोर पसंद हे कि ले मस्त सांय ले शादी करबे भाई। ए ले जी पानी, पाँव परत। मैं का करत हूँ? आ सुन ना, काय जी? मैं ये कथों वो, अब तो जींस ला कहाँ करे कथों? नहीं पहिनो जी। नहीं, मान लो रखे होबे तो जींस ला मोला दे रहते, मोर लहंगा ला दो चार दिन ते पहिने रहते। अब नहीं पहिनो, अब साड़ी पहिनथों। अब साड़ी पहिनथस? हाँ। ओहो, साड़ी वाली। इला कथे नोनी, महुर ला पानी में घोरे त लाली होगे, महुर ला पानी में घोरे त लाली होगे। माँ कसम, दाई बाप के बात ला नी माने नोनी, तेकरे सेती रांड़ी होगे। हमन ला तो पसंद नहीं करत रहे, भैया ला पसंद नहीं करत रहे। माँ तोर चेहरा ला बड़ा सुंदर हे कहि कहत रहे, मोर भैया ला पसंद नहीं करे। वाह, जींस लगा रहा है टॉप। देखत हस तोर चेहरा ला आज? हमला देख, जइसने के तइसने साले ला मजबूत। हमर देखे अजय देवगन फेल हे। अरे अजय देवगन के पिक्चर देखे फूल और कांटे, अजय देवगन के पिक्चर देखे फूल और कांटे, तोर चेहरा ला घास सुंदर कहत रहे नोनी, अभी देखथों ना माँ कसम, ये गांव के खसवाहा कुकुर नी चाटे। लेकिन पापा मांग देथे, हम चाटबो। तो सुन ना, मोर सन बिहाव होबे ते? त ते मोला पसंद करत हस का? बिल्कुल पसंद करत हों भाई। एक तो ते एक बार शादी हो गे हस, जइसनो होय, अब हम तो पहली बार शादी होवत हन, हमला बताबे भाई। मतलब कइसे शादी होथे तेला वो? आय? त सुन ना। हाँ। तोर का नाम हे कथों? मोर नाव ला पूछत हस? हाँ। रहा तेरे गुटु गुटु। मोर नाव ला जानथस? मोर नाव का नाव हे तेला? बता ना गा। मोर नाव ना, मोर नाव ना, मोर नाव ना चुचरू ये। बड़ सुंदर नाव हे गा। कइसे करबे, हमर पापा ना तीन तीन जगह गिस, ऊपर ती हमर पापा सरपंच रहिस, एक जगह गिस कथे बाहन में नाव धराए बर, देखाए बर। हाँ। त वो कथे, "भई गे सरपंच, तोर बेटा के नाव चुचरू।" गुस्सिया के दूसरा जगह गिस, ये नहीं जाने कहिके। दूसरा जगह गिस त वो कथे, "भई गे सरपंच, तोर बेटा बढ़िया अच्छा रास के हरे जी।" त का नाव हरे? चुचरू। फाड़ के तीसरा जगह गिस, वो कथे, "भई गे बढ़िया पायस बेटा, तोर आनंद हे, बढ़िया कुशल मंगल रही।" त का नाव रही ओकर जी? "भई गे तोर ओकर बेटा के नाव रही चुचरू।" लास्ट में हमर पापा खिसिया दिस, "भई गे बेटा, तोर नाव चुचरू।" कि सुदिन ले मोर नाव चुचरू। ले काहे नहीं हे जी? अउ ले ठीक हे भाई, मोला पसंद करत हस ना? हाँ। ले ठीक हे, जा। हाँ। सुन ना, भुला गया क्या? काला? I love you, लु, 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 लु। काय कहे जी? I love you, लु, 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 लु। मोर समझ नहीं आ, ठीक से बोल ना। I love you, लु, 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 लु। अजी, ओला वइसे नहीं बोले। त हम कभू कोनो नी बोले ना, हमला पसंद आगे त I love you लू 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 लू। नहीं, तोला पसंद आगे त ठीक हे। त मैं जात हूँ, बता दूँ। ठीक हे, आए? हाँ। सुन ना। काय? उसका भुला गया। काला? आओ ना रे, नोनी हो। ऐसे टाटा लगा थे। टाटा वाले। ठीक है? हाँ। टाटा। टाटा। बाय बाय। पापा। पापा। काय गा? एती कहात हों गा, टाटा। वाह। समधी। हाँ, समधी महाराज। ले जल्दी शादी वादी करे के तैयार कर। पापा। काय? प्लीज, मेरे पास टाइम नहीं है। टाइम नहीं है? और शादी करना जरूरी है ना। चल। मतलब शादी करबे? हाँ ना जी, बता देथस तहान हमर ले चल, ठीक। शादी होना एकदम। ले ले, समधी महाराज, चल तैयारी कर, चल। हाँ, चलो। टेन, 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 टो, टो, टक, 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 कलकटा। हाँ, अब चुपचाप खड़े रह। का हो गे रे? पापा। काय? मैं दूदी झन ला नहीं सकूं, पापा। काला दूदी झन रे? दुनों, दुनों जयमाला धरे दाई, वो मैं लेड़गा कोंदा आदमी, दुनों झन ला पोसे सकूं, वो नहीं सकूं। ए बेटा, एक झन कोन ए जानथस? कोन ए? तोर भौजी हरे। ओला मोला पता हे, तब वो काबर जयमाला धरे? ओ जयमाला ल ते धरबे अउ ओकर में डालबे। एती आ, तोर बाना थे ओला। देख भैया, मोला नहीं पोसाबे फिर। नहीं पोसे गा, एके झन आ एती आ। माँ कसम, हमला तहान डर लागथे। अरे बाने तो रे, डरा डरा अइसन रेंगथस। वो दे। हाँ। माला ल धर ना गा। ते धर। एला पहिनो पापा। वाह। एकर में पहिराना हे गा। पहिरा दो। वाह। थोड़ा दम तो धर। ले चल पहिर। ताली पीट के भाई। पापा, कैसे कंझट लागत हे जी गांव में? अरे! ये बता मोला। काय? वो जयमाला डालिस तब मोला पाँव परिस। पाँव परिस। तब मैं जयमाला डालहूं तो ओला पाँव परहूं। कैसे मोर पास हिम्मत नहीं हे का? वाह। पापा, काय? अइसने पांच झन माईलोगन ला लान दे, मैं पाँव पर के बता दूं। तो हमरो पास दम हे जी। एमे का हिम्मत वाला बात गा? हम भी बाप के बेटा हैं। अरे, तो कोन कहा बिन बाप के बेटा के? हमला ये पाँव पर ये, हम कोई कमी है क्या? रा, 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 दम धर, दम धर। तोर पाँव परे के मतलब ये नहीं होय गा। का नहीं होय? का नहीं होय? हिम्मत नहीं होय का? वाह। तोला भी पर दूं। वाह। पापा, खुशी रहो। तोला भी पर दूं, भांची। वाह। अब बोल, तोला पर दूं का बड़े दाई? ले, तोला बाद में परहूं, आई। ओकर ते काय जानथस? काय हो? पति परमेश्वर, मतलब भगवान। अरे, I am sorry dad, मेरे को क्या पता था। मतलब मैं भगवान हूँ। ते भगवान हस। पापा, एक काम करबे ते, हाँ? कैसे? ये दे पोहा गे हे, मस्त तरिया म जाबे, नुहाबे खोरबे। हाँ। फूल पान धर के आबे। हाँ। सुंदर मोला पूजा करबे। वाह। वो ह तोर पूजा करही गा। काबर मैं भगवान हूँ। ते सुंदर आशीर्वाद दूं, कुशल मंगल। अरे, हमर बर भगवान हो, सिर्फ तोर पत्नी बर भगवान हस। अच्छा, ओकरेच बर? ओकरेच बर ए। केवल? बस, बस। सुनत हस? ओए। का ये धुरिहा हो गिस का? हाँ, वो नहीं जाने वहाँ। वही तो बात। हमर ससुर हे। सुनत हस, ये तोर शादी ल कर देंव बेटा। ए, मेरे पत्नी, इधर आओ। थोड़ा ऐसे, ऐसे चेहरा दिखा दो ना, सेल्फी लेते हैं हम लोग। गुरु। पापा। काय? 2000 अउ देबे ना। 2000 काबर गा? आय? काबर? हमन उहाँ जाबो ना। कहाँ? घटारानी। घटारानी काबर? उहाँ हनीमून मनाए जाबो। सुना। ये सब के सब हमर ससुर घर आके मन काय करत हे? लेरी लेती टैनिन टैन टैन टैन। ये दादा। पापा, पापा। मैं छोड़ के गेंव त चुचरू बर बिहा कर दिन करे। काय गा? ए चुचरू, ए दहाना। आसी गोलू। ए दहाना। क्या है? तुमन कैसे आए हो यहाँ? हमन पैदल आए हन। वाह। कोन ला शादी करे हरे? अपन डौकी ला। वाह, ते का समझ के शादी करे हस? मैं डौका समझ के शादी करे हों जी। कइसे कथे टूरा ह रे? ए बाबूजी। काय गा? काय? जाने अनजाने में गलती कर डारे हंव। हाँ, हाँ। त ते शादी कर देबे। त कइसे मैं डिड़वा मारों? ये दे रंजीत, तहूँ एक शिक्षक हस, छोटे छोटे लइका ल पढ़ाथस। हव गा, त जाने अनजाने में मोर से गलती हो गे, छोड़। तहूँ एक झन शिक्षक हस, छोटे छोटे लइका ल पढ़ाथस, हमर सही ल पढ़ा के देख कतका दम हे तो। वाह। देख बाबूजी। हाँ। जाने अनजाने में मोर से भले गलती हो गे, त तोर अक्कल नइ होय गा? त ते ये शादी हे, ते काकर ए कहाथस? काकर ए? कोन लड़की ए कहाथस ते हा? कोन लड़की? अउ कोन लड़की? एकर, एकर। अरे मेरा बीबी है। कोन हे गा वो हा? जो भागे रहिस ना लड़की, ते पहिली पसंद करे रहे। उही लड़की हरे। वो हा ना, खतम हो गे, वो भागे रहिस ते लड़का हा, वो खाली हाथ हो गे, तो ओला शादी करवा दे। ओकरे संग शादी करे हो? हाँ, उही हरे गा। अरे। अउ कोन हरे? ये दे, जेकर संग शादी होय ते हा, ये लड़की। अब चिन्हे जी, श्रीमान मास्टर जी, जयराम साढ़ू। अरे! कइसे? दोनों भाई भाई हो रे? आय? भाई भाई हो। वो पहली थे। हाँ। अब हम लोग साढ़ू साढ़ू हो गए। भाई हे, भाई त रहिबो। त साढ़ू नइ होबो जी। हाँ। छोटे ला ते शादी करेस। हाँ, हाँ। अब बड़े ला मैं शादी कर डारे हंव। एती आ, एती आ, एती आ। मोला ते काय कथस? ते तो मोर देवर अस। ये कोन ए? एला नइ जानत हस, कोन ए तेला? अरे कोन, तोर घरवाला हे ना? हाँ। अब मैं कोन हों? मोर देवर अस। पहिली देवर रहे हों, अब तोर दीदी ला बिहाव कर दे, मोला भांटो कबे ना जी। कम साले चालू हे। देख बेटा, एके घर हन, जइसे ते भाभी मानत हस, भाभीच कबे। नहीं ना, मोला भांटो कही जी, मोला भांटो कही। ए बाबूजी, काय गा? सब तो ठीक बात हे तीरा। का होगे? वो जे लड़की अतका पन हमर इज्जत नइ हे, त वो लड़की ला हमन अपन घर में अपनाए हस। अरे तुमन नइ रहो जी, हमन अलग बनाबो नरवा दा। नरवा तन बनाओ का, मछरी धरत रहू? आय? मछरी धरत रहू? चुपचाप आबे ना का, मस्त पिया खवा के तोला सुता दे रहूं। रख। ए बाबूजी, काय गा? वो लड़की अतका बड़ गलती करे हे, चार समाज में ओकर बेइज्जती हो गे हे पूरा, ओला हमर घर के बहू बनाबो। सही बात हे, ते कहाथस ते सच बात हे बेटा। बाकी का चुचरू बेटा के अब कन्हो कस लड़की नइ मिलत हे, ओकरो पनौती ल बना देहूं गा। मोरो गलती हे, मैं समझत हूँ कि महूं गलती कर डारे हूँ। ये ए चुचरू। ओए! हाँ भैया, बोलिए। ते शादी करके एकदम बड़ गलती करे हा। पापा, काय? क्या बोलता है? ले ले, काय कहाथे, सुनत रह ना गा, काय गलती के पूछ ना गा। मैं काय गलती करे जी, शादी करे तो काय गलती करे? वाह। ए? देख, वो लड़की पूरा समाज के लायक नइ रहिस, तेला ते ह शादी होय हा। त अब समाज के लायक होगे ना? हाँ। जइसे समाज में हमन ला डारेन, हाँ। बर बिहाव कर डारेन, है ना भाई? ए दहान सुन। ओए, एकन हटा दे रे बन गुड्डू, खुंदा जाही रब ले। चार समाज ला माफी मांग, तब तोला समाज ह माफ करही। या भैया, या, या। अउ का, या, या, या? जा बेटा, सच कहाथे, जा। चार झन बड़े छोटे के आशीर्वाद ले, तब माफ करही, तब हमर घर के बहू बनाबो ला। ठीक है, कोई बात नहीं, पाँव पर लेते हैं, ये दे गाँव सियान है। अब ये चुचरू बेटा, ये चुचरू बेटा, देवी देवता घलो प्रणाम कर लेबे। हाँ, हाँ। बने बने भांची। कइसे करत हस फूल दाई? ये देखा था, ये दे, काकी है, ये काकी है। वाह, तो ननद ला देख तो कइसे मुचमुचात हे। एती आ। कते करा हे गाँव? अच्छा, ये दे हरे, दे हरे, दे हरे। हाँ, गाँव के देवी देवता ल पूजा कर लो। ये तो कह दे, गुज्जी। माटी घर करा। अच्छा। ये दे हरे जी गाँव के देवी देवता। जय ठाकुर देवता। सुंदर हमला आशीर्वाद दे। जय। गांव के ठाकुर ठकुराइन, माटी महतारी, मस्त हमन ला आशीर्वाद दे, आज हमन पति पत्नी हो गेन, हमन ला जिंदगी भर लोग लइका झन होय। अरे! ये चुचरू। काय गा? ये त्या तो। दुनिया आशीर्वाद मांगथे तो मस्त हमन ला लोग लइका दे कथे, तब हमन ला लोग लइका मत दे कथे जिंदगी भर। तब मैं कैसे खिलाहूं पोटारहूं, ते लोग लइका नहीं रही, काला खिलाहूं पोटारहूं। ते खिलाबे पोटारबे। का? पापा। काय? गलती हो गई तो फिर वापस। वो दूसर मांग। चुम्मन। ए गांव के माटी महतारी। अरे वीडियो होथे तो, ए चुम्मन। मोर से गलती हो गे, हमर पापा ह कहाथे, मैं तोला माफी मांगत हूँ भाई, ऐसे हमन ला लोग लइका दे, साल में चार ठन, पांच ठन आए। अरे! अब लोग लइका मांगे के तो साल में चार ठन, पांच ठन दी। हर साल आन दे, प्रति वर्ष। ए, उसने नहीं कहा रे, ए चुचरू। वो? देख, जाने अनजाने में गलती तो कर डारिन, दुनों भाई के गलती हे। भले मैं पढ़े लिखे हूँ, अशिक्षित लड़की ल पाए, लेकिन ते मस्त कॉलेज वाली ल पाए हस रे भाई। ए बाबा रे, मोर सही बीबी कोई पा के देखे माँ कसम। अउ सुन ना, हाँ। एक कन चाउर आनबे, दू चार दाना टिक दो ना जी हमन ला, कैसे नहीं जानो भाई। ये दे, हमन दे मस्त आशीर्वाद पा गे हन। सब ला दे दे थोड़ा। आशीर्वाद देव ना जी, समझा ना जी। बोलो, हमर बाप हे ला बोल। तो ससुर ला? ससुर ला। वो समझा देगा तोर दमांद ला। चल आवो, हमर बेटी दमांद मन के टिकावन टिकथन।